का बताई हो नंदो, तोहार भैया जब से प्रदेश गइल बाड़न अभी तक खोज खबर लेते ना हुए और फोनवा भी ना करते हुए। घबरा मत, भैया जल्दी आई है। सुना हो नहीं आइले ननदो, नहीं आइले ननदो, हे नहीं आइले ननदो, नहीं आइले ननदो, सैया गइले परदेसवा, नहीं आइले ननदो सैया। गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया। सुना ये नंदो, बोला जैसे तड़पे पानी बिन मछरिया, जैसे तड़पे पानी बिन मछरिया, अरे वैसे तड़प जवानी हमारो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो। सुना ये नंदो, बोला अरे आज हम सपना भी देख लिया हो। कहाँ देख लो भाऊजी? सुना बोला अरे देखली सपनावा कि अइले सजनवा, भाऊजी सपना देखल सच ना होला। अरे सुना तो पहले, बोला अरे देखली सपनावा कि अइले सजनवा, देखली सपनावा कि अइले सजनवा, अरे सजिया पे आखिया खुलल जब ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो। बोला अरे जनती जे सैया चल जई है बहरवा, का खैबू लोझा, अरे जौन खा गया तो भगवान तो खेबा करते हैं, जौन सबका खा तो वही हम खाई। अरे जनती जे सैया चल जई है बहरवा, जनती जे सैया चल जई है बहरवा, अरे ऐती न ससुरवा फेर देती गवना, सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो, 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 सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो, सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो, सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो। सुना नंदो, बोला तोहरा भैया के आस में हम इतना दिन से बैठल बाड़ी, अभी तक आयल ना। बा सुना बोला अरे बहुत दिनन से आस लगल बा, बहुत दिनन से आस लगल बा, अरे संदीप साजन के साथ घूमब ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया गइले परदेसवा, नाही अइले ननदो सैया गइले परदेसवा।